धुणी वाळो आयो जलमेन। वाजो नवघरा दांडे दांडे मा। गोसे वाळो आयो राम जलमेन। हे मारो धुणी वाळो आयो राम जलमेन। आताणी आगमन वेगे। बोलतो बोलतो गाता गाता आज समाजेर सद्भक्त मनक्या जो पुण्येर काम करच, वनेरच पुण्यतिथी वच। करताणी केना आज ये जागेर उपर आगमन वेगे। आज बोलतो बोलतो गाता गातार माई, हिम्याळ मिम्याळेर माई, वादी वादेर माई, आज हमार सामती काई भी भूल चूक वे जाय। आज हमार सामती भूल चूक वेगी तर भी बेटे जको सद्भक्त आज हमेन क्षमा करे करताणी केन धन्यवाद, धन्यवाद। जगतगुरु सेवालाल महाराज की। जगत जननी भवान की। जय हमूलाल महाराज की। वा भाई वा, वा रे। हाक मारू भाया, भाया, भाया। आए ब्रह्मचारी, बतायो एक धारी आए ओळा। हाक मारू भाया, भाया, भाया। आए ओळा। दुखियारो दुख हटार हटाए भाया, भाया। वा, वा। तारी आए। सुरगोंड कुपा छोड़ आजो रे हो राय। भाया, सेवा भाया, भाया ए ब्रह्मचारी, वजायो एक धारी आए हो। तुन या हेन कतरीक वेळा रे हो राय। यार याऊ, याऊ के गोरा सेवा भाव। गोरताई वाट दोहराए ओ। पवरा छोड़ ताणी आलो रे हो राय। याद समाजेरी गौड़ डार आए ओ। आओ, ओनज कच। वा, वा। सात समुद्र पर मलाण छेनी। सेवा भाया साई बंजारा समाजेन देव छेनी। बंजारा समाजेर माई संती सेवा भाया सरीको जन्म न लेतो रे। वा, वा, थाळी नंगारारो आवाज कोनी कळेवाळो, तांडे तांडे मासी गुडी कोनी वसेवाळी रे। करताणी केन उज पूज्य संती सेवा भाया आपण बंजारा समाजेर माई जन्म लीधो करताणी केन। करण वदान। आज आपण समाजेर माई नंगारा वाजो नंगारा। वा, वा। अरे तुन या हेन कतरीक वेळा रे हो राय। ए भरोसण माहोया, ए गदाराओ ताणे माहोया। बालकेरी रकाडे सबाणी रे हो राय। याडी वाडला दुवा। यारा दूर राजू बेला। लग मग जोत लगाय मेरे मोया। समाजेरी रखाडे सबाणी रे हो राय। याडी चांदा केरो दीवान। पूरा केरी वाटे मा। लोई रे काळियामा लोट लगाए मेरे। आओ हो। या। वा, वा। आज मार बंजारा समाजेर माई। हा, हा। या पैनगंगा पार कीदी, संती सेवाभायारो झेंडा झुलाई। करन। याडी मार बंजारा समाजेर हरी खडे खजेर माई। वा रे वा। आशो नाम कमाई करतानी केर मार बंजारा तारे भरोसे पर कुदा, तारे भरोसे पर। वा, वा। करतानी सगुणा माता। हा, हा। आज खोजे खोजेर माई, चुके चुकेर माई मारो बंजारा समाज चुक जाए या। वाय वा, तू मत चुके। याडी तू मत चुके, तू मत। करतानी केन वनज कच भजन काई करा? आहा। सेवाभाया आयो रा चला मेरा। वाजो नगारा रे। तांडे तांडे मा। सेवाभाया आयो रा चला मेरा। ए हाओ। सेवाभाया आयो रा चला मेरा। धुनी वाळो आयो चला मेरा। वाजो नगारा तांडे तांडे मा। ओ सेवाळो आयो रा चला मेरा। हे मारो सेवाळो आयो रा चला मेरा। जन्म लीधो सुरगोंडा कोपेमा। समाजेरो राजे राजू धौरा। धुनी वाळो आयो रा चला मेरा। वा भाई वा। वा रे। ए मारो सेवाभाया आयो रा चला मेरा। आओ। हा, हा, हा। ई संत सेवाभायार पवाड का गायर? वा, वा। उज पूज्य संत सेवाभाया असो जन्म न लेतो रा। आ तो आपणो बंजारा समाजेरो। आपण एकमेकेन एक कोनी व्हाळ रा। हा, वा, हा, वा। भजन कीर्तन आपण कोनी मळेवाळो रा। हा, हा। आपण बंजारा समाज एकमेकेन भेट कोनी रेवाळो रे। वा, वा, वा। असो मोटो उपकार करगो छ आपण समाजेम करतानी केन वोरो नाम खाने खानेर माई, खाने खानेम। हा। करतानी केन देखो भगवान। वा। अरे आचो फळ बी तोडतो रछ। आणि मांदो बी तोडतो रछ। काचोई तोडतो रछ। हा, पाको बी तोडतो रछ। हे पण तोडे टाइमेन तोडणो, तोडे टाइमेन। हा, हा। यसो नायका मळच काई रा। ए पाद पछी देवा हो। यसो नायका मळच काई रा। ए पाद पछी देवा हो। अरे वा, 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 वा। वा रे, वा रे, वा रे। वा भाई, वा भाई, वा भाई, वा भाई, वा। आओ, हा, हा, हा। चालू भजनेर माई संतोष राठोड आज वो भावी की संगती बी 50 रुपया सप्रेम भेट आहे। हार्दिक स्वागत, स्वागत। हा, करतानी केन? वा। असो नायका मळच काई रे? पाच पचीसे मा। मळ कोनी पापारा, मळ कोनी एवढिया। ए मळ कोनी पापारा, मळ कोनी एवढिया। वा रे, वा रे, वा रे, वा रे। बोल भाई। ए यसो नायका मळच काई रा। ए पाच पचीसे। बाप क जको किंमत घण मोट छ रे। हावा, हावा। धरतेर माई, हा, हा। जगतेर माई याडीती मोटो कोई छेनी। वा, वा, वा। बापेती मोटो कोई छेनी। कोई छेनी। आकाशेती मोटो बाप छ कछ। अन धरतीती मोट याडी छ कछ रे। वा रे वा। याडी आणि बाप क जको घण मोट चीज छ। हा। येने गम लिदे तो आपणे वजाळेम मलाप कोनी, वजाळेम। वा, वा, वा। से मळिये पण। याडी आणि बाप क जको चीज मळ कोनी, याडी बाप। वा। लाख रुपया खरोच्या करेना, ए याडी बाप मळेनी रातोना। रातोना एका। जाईरा। बोल भाई, बोल भाई। वारे, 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 वा भाई वा। आओ, हा, हा, हा। ओ सातोसात अशोक राठोड, जादवेर मामा प्रकाश राठोड। आज शिवाजी राठोड, वो भाविके संती 21 रुपया सप्रेम भेटावा। धन्यवाद, धन्यवाद। ओर सातोसात आज मारो भाई शिक्षक ज्योतिबा दगडू सर वनेर संती बी 51 रुपया सप्रेम भेटाय। धन्यवाद, धन्यवाद। लाख रुपया खरोच्या करेना, ए याडी बाप मळेनी रातोना, रातोना एका हाळाचा जाईरा। वा रे। वा भाई, वा भाई, वा भाई। यशोदा मळता जाईरा। ए पाच पती से माहो। या सुनीता मळता जाईरा। ए पाच पती से माहो। ए गामा। अरे वा, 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 वा। बोल भाई, बोल भाई। हो, हो, हा। की रे? ये बापूर ससरो। हा, हा, हनु। आज अशोक भियार ससरो, आज जमाईर कार्यक्रम पर 11 रुपया सप्रेम भेट दिनो। धन्यवाद, धन्यवाद। करताने केन लाखो रुपया खर्चा किदे, कोटी पिस्सा दिने। तो याडी बाप मळेवाळ छेनी। याडी आणि बाप मळ क जको चीज मळ कोनी रे। वा, वा, वा। याडीती बाप मोटो देव छेनी जगतेर माई। हा, वा। करताने केन याडी बापेरो घणो उपकार छे आपण पर उपकार। वा। ए नानकीसी नगरी माईर बेट वेरो अशोक भिया। ए नानकीसी नगरी माईर बेट वेरो अशोक भिया। नानकीसी नगरी माईर। ए बोल भाई बोल, बोल भाई बोल। ए भोळीसी नगरी माईर बेट वेरो अशोक भिया। ए नानकीसी नगरी माईर बेट वेरो अशोक भिया। नानकीसी नगरी माईर बेट वेरो हो है। बोल भाई बोल, बोल भाई बोल, वा रे वा। आओ, हो, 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 हो। हा, और साथ सब चालू भजनेर भाई सिद्धराम धनो राठोड, वो भाविके संती 51 रुपया सप्रेम भेटाय। धन्यवाद, धन्यवाद। जेतालाल सुखदेव। जेतालाल सुखदेव, वो भाविके संती बी। हा, आज ये समाजेरो एक महा बडा मोठा गायक, वो भाविके संती बी 21 रुपयारो पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। ए नानकीसी नगरी माईर बेट वेरो अशोक भिया। ए नानकीसी नगरी माईर बेट वेरो अशोक भिया। नानकीसी नगरी माईर। बोल भाई बोल, बोल भाई बोल। ए यादो बापू यादो रा। अरे माया दोरा। ए नानकीसी नगरी माईर बेट वेरो अशोक भिया। प्रसाद चालू भजनेर माई। मारो भाविक बाबू धनसिंग भिया, वसंती भी 11 रुपया पारितोषिक आहे। धन्यवाद, धन्यवाद। करतानी प्रेम सज्जन अति लगा भजन बोले, 15-20 मिनिट कार्यक्रम। आज ये जागेर ऊपर आगमन वेगे, भूली चूक काई भी वेळी शब्द वेजाय, बेटे जो सद्भक्तेन सेन कोटि कोटि प्रणाम करते हुए करतानी जगतगुरु सेवालाल महाराज की जय। जगत जननी भवान की।